बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम। प्रोग्राम रमज़ान करीम के साथ मैं हूं आपका मेज़बान यासिर खान। नाजरीन, रमज़ान करीम की बाबरकत सातें जारी हैं और रमज़ान का महीना जारी और सारी है अपनी तमाम बरक़ात और फ़यूज़ के साथ। और आज हम बात करेंगे जिस टॉपिक पर वो है तरावी के फ़ज़ाइल और उसके अहकामात। और इस अहम मौजू पे बात करने के लिए हमारे साथ मौजूद हैं प्रोफेसर हुमा इस्माइल साहिबा, मजहबी स्कॉलर हैं और सरपरस्त आला मिनहाजुल कुरान वुमेन लीग मुल्तान हैं। इसके अलावा प्रिंसिपल हैं मिनहाज गर्ल्स कॉलेज शरिया मुल्तान की, जो हैं वो ज़िम्मेदारियाँ भी निभा रही हैं। अच्छा प्रोफेसर साहिबा, ये बताइएगा कि तरावी बेसिकली है क्या, इस इबादत का मकसद क्या है और इसका फ़लसफ़ा क्या है? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। तरावी तरविया से है ना, तरविया कहते हैं 4 रकत नमाज। जी। तो आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सुन्नत मुबारका में ये चीज़ शामिल हुई और आका अलैहिस्सलाम ने अपनी ज़िंदगी में 3 टाइम जो है ना इसको ऑफर भी किया। तो उसका हुक्म जो है वो वाजिब के दर्जे में होता है। तो तरविया 4 रकत हो गई। तो अरबी ज़बान में 2 चीज़ें हो ना तो उसको तस्निया कहते हैं। जी। तो तरविया की अगर डबल करते हैं तो 8 रकतें तरवीहान बन जाएगा। और उसकी जब प्लूरल करते हैं ना उसको जमा कहते हैं तो वो बनता है तरावी, यानी 8 से ज़्यादा रकत को पढ़ना होगा। अब वो है क्यों, उसके पीछे जो हुक्म खुदा है वो अंडरस्टूड बात है। हुक्म खुदा हम तक पहुंचता है नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के तवस्सुस से। तो आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का फरमान है कि जिसने रमज़ान के रोज़े ईमान और एहतसाब के साथ रखे और उसकी रातों में क़याम किया तो उसके पिछले सारे गुनाह माफ़ कर दिए जाएंगे। अब ईमान अल्हम्दुलिल्लाह वी आर द मुस्लिम्स। और फिर उसके बाद एहतसाब है सेल्फ एनालिसिस। सेल्फ एनालिसिस हम या अपना तजज़िया जो है वो तभी कर सकते हैं, कसौटी तब कर सकते हैं जब हमारे सामने राइट रॉन्ग को बोल रहा होता है कि ये काम अच्छे लोग करते हैं, दीज आर गुड एथिक्स और दीज आर बैड, ये बुरे रज़ाइल अखलाक में से हैं। अब वो जब आप रात को क़याम करते हैं तरावी में कुरान को सुनते हैं, अब सुनते हैं और पता चलता है कि रब कह रहा है लानत अल्लाह अलल काज़िबीन, झूठों पर अल्लाह की लानत। तो फिर ख्याल आता है ओह माय गुडनेस कि मैंने कभी झूठ बोल दिया था। अपना आप याद आ जाता है। कभी अल्लाह कहता है फसाद करने वालों को पसंद नहीं करता, वो याद आ जाता है। जी, तज़किया, वो तज़किया शुरू होता है और आपका एहतसाब आपके अंदर से शुरू होता है। वो कहता है कि वो तो पसंद करता है इंसाफ करने वालों को और आप कहते हो आज तो मैंने बड़ा अच्छा डिसीजन लिया। एज अ प्रिंसिपल में अपनी ज़िम्मेदारियों में बहुत सारी ऐसी चीज़ें होती हैं, आपको फ़ैसले लेने होते हैं। इसी तरह आप माशाल्लाह एक अच्छे सेटअप को लेकर बैठे हैं। यहाँ पर भी वर्किंग में अप डाउन होता है इंसान को, फिर फ़ैसला लेना होता है। इसी तरह अदालतें हो गई। तो जिसने जो अच्छा फ़ैसला दिया होता है वो जब सुनता है इन्नल्लाह युहिब्बुल मुक़सितीन, वो अल्लाह पसंद करता है मुक़सितीन को, तो खुश हो जाता है। वो दुरूद पाक की आयत सुनता है तो याद आ जाता है। तो इस तरह वो शुक्र भी पढ़ता रहता है, डरता भी रहता है। जो समझ के कुरान सुन रहा होता है तो उसका सेल्फ एनालिसिस हो जाता है। अब जैसे एनालिसिस होगा, अंडरस्टूड बात है, रोज़ आप कुरान सुनेंगे, रोज़ एनालिसिस करेंगे, रोज़ आप रोज़ा रख रहे हैं। और इस पर हमारी पहले भी बात हो गई कि अब सिर्फ हमने अंदर को खूबसूरत करना है, बाहर से तो बैरूनी हमले हमारे ख़त्म हो गए, शैतान जकड़ दिए गए। अब आसान हो जाता है। आप अल्लाह की बारगाह में झुकते भी रहते हो ना, झुकता इधर उठता वहाँ, तो वो अमल शुरू हो जाता है। और इस तरीके से जब इंसान क्योंकि आपने बड़े बड़े कुरा हजरात की तिलावत सुनी होगी और पीछे खड़े होने वाले रोते हुए लोगों की वीडियोस पे हमने तो बहुत ज़्यादा मौजूद होती है। यही लोग हैं जो समझ के पढ़ते हैं। और जब ये हो जाए तो फिर रब कहता है कि अपने नबी की ज़बान से कि जी मैंने इनके पिछले गुनाह माफ़ कर दिए। तो ये असल तरावी यही है। इसका बेसिक मकसद है कुरान को सुनना। अब हमारे यहाँ अनफॉर्चुनेटली बदकिस्मती मैं कहूँगी इसको बहुत बड़ी, कि हम कुरान सुन रहे होते हैं बट हम नहीं जानते हम क्या सुन रहे हैं। हमारे यहाँ कुरान पढ़ने वालों की तादाद बड़ी कम है। बस अल्लाह हम सबको समझ अता फरमाए। और जो पढ़ने वाले हैं, अफसोस है, दुख है कि उन बेचारों को ये भी नहीं पता होता कि हम पढ़ क्या रहे हैं। तरावी सुनने हम मस्जिद में जाते हैं, हमें फोकस होता है कि इमाम साहब की किरत में आवाज़ कैसी है। सेकंड फोकस होता है कितनी जल्दी पढ़ाते हैं, कितना स्लो पढ़ाते हैं। और बस उसके बाद हमने दुआ करानी है। कभी हमारे पास टाइम है तो 20 पूरी पढ़ेंगे, अल्लाह ना करे कभी टाइम नहीं है तो 20-18 में से 20 में से कभी 16 पढ़ लें, कभी 12 पढ़ लें, तो छोड़ के आ जाए। ये असल में है कि हमने वो जो चीज़ जैसी थी ना वैसा हासिल नहीं किया। और वही वजह है कि आज जैसे कि रोज़ा उसका हक अदा नहीं किया,
اس کے میں بڑی ایک سیدھی سی مثال دوں کہ ہم رمضان پہ رمضان گزار جاتے ہیں لیکن ہم قرآن سے اٹیچ نہیں ہوئے ہوتے. تراویح اس مقصد کے لیے تھی. یہ ایسے ہے جیسے آپ کسی ڈاکٹر کے پاس جاتے ہیں اور وہ آپ کو کوئی بھی تکلیف ہے وہ آپ کو میڈیکیشن کرتا ہے آپ کی ساری, اور آپ کو پورا آپ کا یہ میڈیسن اس ٹائم لینی ہے اور یہ آپ کو یوز کرنا اور یہ یوز نہیں کرنا. آپ میڈیسن لیں لیکن جو ریسٹرکشنز تھیں اور جو ٹائمنگ ڈاکٹر نے بتائی آپ اس کو فالو نہیں کرتے. آپ بس وربلی بس کبھی ادھر لے لی تو کبھی اس ٹائم لے لی, یہ ٹیبلٹ صبح میں لے لی, یہ دوپہر میں لے لی, جو ایسے نہیں تھا تو آپ ٹھیک نہیں ہوتے. پھر ہم ڈاکٹر پہ بلیم نہیں کر سکتے. جب آپ جاتے ہیں تو ڈاکٹر کا پہلا سوال یہ ہوگا کہ جو میں نے آپ کو پرسکرائب کیا تھا اس کے اکارڈنگ کیا یا اپنی مرضی کی, پرسکرپشن ہی فالو نہیں کیا تو پھر شکایت کیا بنتی ہے؟ شکایت نہیں. اب ہمارا حال بھی بہت زیادہ اس طرح, ہم اللہ کی رحمت پانے کے لیے ترس رہے ہیں, ملتی نہیں ہے. وہ 70 موت سے زیادہ محبت کرنے والا رب ہے. ایسا نہیں ہے کہ اس نے نعمتیں بند کر, وہ دے رہا ہے جیسے ایک ماں کرتی رہتی ہے, پھر بھی وہ رب ہے, وہ محبت تو کر رہا ہے لیکن وہ رحمت نہیں دے رہا. اب ہم فیل کریں تو ہمارے رزق میں, ہمارے وقت میں, ہماری صحت میں, ہماری ریسیٹیشن آف قرآن میں, ہم وہ جیسے ہم اس دن بات کر رہے تھے کہ حضرت ابو سعید خدری قرأت کرتے ہیں نور برستا ہے, ہمارے ساتھ ویسا نہیں ہوتا. اس کے پیچھے بہت بڑی وجہ یہی ہے کہ ہم اپنا سیلف انالیسس نہیں کرتے ہیں, قرآن کو سمجھنے کی کوشش نہیں کرتے, ہمیں پتہ ہی نہیں ہوتا امام صاحب کیا کہہ رہے ہیں. اور کہیں ایسا ہو بھی سکتا ہے جو لوگ سن رہے ہیں کہ کبھی ایسا ہوتا ہے کہ نماز میں اچانک کوئی بچہ کوئی حرکت کر گیا, سننے کی حد تک ہو گیا, دیکھ ایک دم ہمیں ہنسی آ گئی, اور ہمیں نہیں پتا کہ اس وقت جو آیت پڑھی جا رہی تھی وہ تو دوزخ کے بارے میں تھی, عذاب کے بارے میں تھی, اللہ کی ناراضگی کے بارے میں تھی. تو یہ چیزیں ضروری ہیں کہ جب ہم تراویح پڑھیں ہمیں پتہ ہو کہ ہم سن کیا رہے ہیں. تراویح, اچھا تراویح کے حوالے سے پروفیسر صاحبہ یہ بھی بتائیے گا کہ پڑھنے کے اس کی تعداد کے حوالے سے کیا احکامات ہیں اور اہتمام کے حوالے سے کیا احکامات ہیں؟ تعداد تو اس کی 20 ہے اور اس میں مطلب صحیح بخاری کے اندر بھی اور صحیح مسلم کے اندر بھی بڑی متفق علیہ احادیث ہیں, دونوں کتابوں کی متفق علیہ ہیں, بڑی مستند حدیثیں ہیں. اور اس میں جو ہمارے سامنے احکامات ہیں وہ بتاتے ہیں 20 رکعت بھی پڑھی نبی پاک نے 12 بھی پڑھی ہیں, اینڈ سم ٹائم جو کوئی ایک ضعیف روایت ہے جو بتاتی ہے کہ 8 رکعت بھی پڑھی. یہ بڑی کیٹیگوریکل چیز ہے, میں آپ سے شیئر کر لیتی ہوں. آپ کو ابھی ہمارے یہاں مہنگائی ماشاءاللہ بہت زیادہ ہو گئی, تو ابھی میں آپ کو گندم کا ریٹ بتا دیتی ہوں کہ جی وہ ہے جی 5000 پہ, کوئی کہتا ہے کہ نہیں جی 48 ہے, کوئی آپ کو کہتا ہے نہیں جی 4000. تو آپ کی سنس کیا کہے گی کہ آپ کتنے پیسے لے کر جائیں گے؟ تو انڈرسٹوڈ بات ہے, آپ میکسیمم لے کے جائیں گے کہ اگر ایک کوئی کہہ رہا ہے 5000 ہے, کوئی کہہ رہا ہے نہیں جی 4500 ہے, کوئی کہتا ہے 4000. تو ایک عقل مند شخص 5000 پورا لے کے جائے گا کہ جتنے کی آئے گی پوری ہو تو جائے نا. تو اسی طرح ہم نے آخرت میں جانا ہے, بالکل, تو ہم پوری تیاری کے ساتھ, پوری تیاری میں تو وہ 20 ہے نا, 20 کا فگر بھی ہے, 12 بھی حضور نے کبھی پڑھی تھی, کبھی 8 بھی ہوئی تھی. تو ہمیں کیا کرنا ہوگا, تو ہمیں میکسیمم پہ جانا چاہیے تاکہ جب کبھی وہاں پہنچے تو پتہ چلے حضور نے تو 20 پر ہی فوکس کروایا تھا اور ہم تھوڑی لے کے چلے گئے تو پھر گناہگاروں میں شمار ہوں گے. مقصد تو قرآن سننے کا ہے, اس کو سمجھنے کا ہے, اور اس قیام کے دوران قرآن کے جو احکامات ہیں, جو اس کی آیتیں ہیں, جو اس کا فلسفہ ہے, مفہوم ہے, اس کو سمجھنے کی ضرورت ہے. اور بہت شکریہ ہمارے اسماعیل صاحبہ, ہم نے بڑی بریفلی جو ہے وہ تراویح کے فضائل اور احکامات کے حوالے سے بات کی. کل آپ کی خدمت میں ایک نئے پروگرام کے ساتھ حاضر ہوں گے, اجازت دیجیے, اللہ حافظ.